کسی نے بنایا ہے اس کو. خلق کل دابۃ من ماء، پانی سے اللہ کہتے ہیں ہر طرح کے جاندار پیدا کر دیے میں نے. اتنی قسمیں پیدا کی ہیں، یہ خود بخود نہیں ہو سکتی. میں ایک مثال دیتا ہوں. ہم اگر ایسے جانوروں کو دیکھتے نا، جو میری خود آواز میرے کانوں میں اتنی آ رہی ہے کہ مجھے خود سمجھ میں نہیں آ رہا میں کیا کہہ رہا ہوں، تو تھوڑا سا مائک کے سسٹم کو ٹھیک کریں. میری آواز نا گونج کے میرے ہی کانوں میں جا رہی ہے بہت زیادہ. تو مائک تو تھوڑا سا جام مسجد میں اتنا محنت کی ہے تو تھوڑا ساؤنڈ سسٹم کو بھی صحیح کریں. تو اللہ تعالیٰ نے اتنی قسم کے جانور پیدا کیے، اتنی قسم کے جانور، انہی کو دیکھ لے انسان تو اللہ کی قدرت پہ ایمان لے آتا ہے. دیکھو ہم نے 2 ٹانگوں پہ چلنے والا انسان دیکھا، اگر اور مخلوق نہ دیکھی ہوتی تو ہم کہتے چلنے کے لیے زمین پہ 2 ٹانگیں چاہیے. اللہ نے 4 پاؤں پہ چلنے والے چوپائے پیدا کر دیے. ہم اگر 4 پاؤں پہ چلنے والے جانوروں کو دیکھتے تو ہم کہتے 4 ہی ٹانگیں ہوتی. اللہ نے 6 ٹانگوں والے بھی پیدا کر دیے، 12 ٹانگوں والے بھی پیدا کر دیے. ہم کہتے یار یہ ہر جانور جو ہمیں چلتا ہوا نظر آ رہا ہے، یہ پاؤں پہ چلتا ہوا نظر آ رہا ہے، تو اس سے پتہ چلتا ہے کہ چلنے کے لیے پاؤں ضروری ہیں. اللہ نے رینگنے والے جانور پیدا کر دیے. سانپ کے تو سرے سے پاؤں ہوتے ہی نہیں، اور اسپیڈ دیکھو پاؤں والوں سے زیادہ ہوتی ہے. ایسا اسپیڈ سے نکلتا ہے کہ آپ قرضہ کھا کے ایسے نہیں بھاگتے کسی کا، جیسا سانپ بغیر قرضہ کھائے بھاگ جاتا ہے. اچھا کوئی کتنا بھی لنگڑا ہو نا، قرضہ کھا کے بھاگ جائے گا. وہ پاکستان میں سسٹم یہ چل رہا ہے کہ اگر لنگڑا قرضہ کھائے گا نا، پھر ایک ٹانگ پہ اتنی سپیڈ سے بھاگے گا کہ 2 ٹانگوں والا اس کو پکڑ نہیں سکے گا. سسٹم ہے پاکستان میں. تو ہم دیکھتے ہیں رینگنے والے جانور. پھر ہم نے دیکھا کہ بھائی زندگی کے لیے آنکھیں ضروری ہیں. ہر جاندار کی آنکھیں ہوتی ہے جس سے وہ دیکھتا ہے. ایک آدھ انسان بغیر آنکھوں کے ہو، لیکن پوری 9 تو آنکھوں کے بغیر نہیں ہو سکتی نا، وہ تو ختم ہو جائے گی. اللہ نے ایسے جانور پیدا کر دیے جو وداؤٹ آئیز ساری زندگی گزارتے ہیں، اور صدیوں سے. چمگادڑ کو دیکھ لو آپ بغیر آنکھوں کے. اسی طرح یہ جو چھچھوندر ہوتی ہے، میں نے بچپن میں ایک دفعہ دیکھا کہ ایک چوہا آگے آگے اور اس کی دم کو پکڑ کے پوری ٹرین بنی ہوئی ہے. ایک چوہا آگے آگے بڑا اور اس کے پیچھے چھوٹے چھوٹے چوہیاں. میں نے کسی بڑے بھائی تھے، میں نے بھائی یہ کیا ہے، پوری ٹرین جا رہی ہے. انہوں نے کہا بھائی یہ چھچھوندر ہے، یہ چوہا نہیں ہے، اس کی آنکھیں نہیں ہوتی، اس کے بچے دم پکڑ پکڑ کے اماں کے پیچھے پیچھے چلتے ہیں. یار آنکھوں کے بغیر ان کو یہ بھی پتا ہے کہ یہ اماں ہے میری اور یہ اس کی دم ہے، اور دم پہ پکڑ کے رکھنا ہے. کیونکہ اگر دم چھوڑ دی تو ایسے جیسے ٹرین سے ڈبہ چھوٹ گیا، وہ کھانے والے اسٹیشن پہ ہی رک جائے گی، پھر وہ اس سے آگے جا ہی نہیں سکتی. وہ کیسا اس کی قدرت ہے بھائی، اس نے بنایا بغیر آنکھوں والے بھی. چمگادڑ کو دیکھو ایسی ریز نکلتی ہیں، اسی سے ٹکراتی نہیں ہے. آنکھوں والے ٹکرا جاتے ہیں، چمگادڑ کبھی نہیں ٹکراتی. پھر ہم نے دیکھا بھائی اس کائنات میں ایسے جانور بھی ہیں. ہم نے خشکی کے جانوروں کو دیکھا. ہم نے کہا بھائی پانی کے اندر کوئی جانور زندہ نہیں رہ سکتا اگر ہم صرف خشکی کے جانوروں کو دیکھتے، کیونکہ آکسیجن چاہیے آپ کے لنگس کے ذریعے. آکسیجن پانی میں جاتے ہیں تو لنگس آکسیجن کہاں سے لیں گے؟ تو ہم نے اگر ہم یہ پانی کے جانوروں کو نہ دیکھا ہوتا نا، سائنسدان ایک رپورٹ مرتب کرتے کہ زندہ خشکی پہ رہا جا سکتا ہے، پانی کے اندر زندہ رہنا ممکن نہیں. اللہ نے ایسی مخلوق پیدا کر دی جو پانی کے اندر رہتی ہے. سائنسدانوں نے کہا بھائی ایکچولی ہوتا ہی ہے کہ جو پانی کے اندر جو ہے نا گلپڑوں کے ذریعے آکسیجن. بھائی اللہ کہہ رہا ہے کہ میں جو چاہے پیدا کر لے، تو بعد میں تم رپورٹیں پیش کرتے رہتے ہو بیٹھ کے. اس کی رپورٹیں تو تم بعد میں پیش کر رہے ہو نا. میں تو یہ بتا رہا ہوں یہ سب کچھ کر کے کہ میں کچھ کرنے میں کسی چیز کا محتاج نہیں ہوں، جو چاہتا ہوں کر گزرتا ہوں. پھر ہم نے جب پانی والے جانور اگر دیکھے ہوتے اور خشکی والے بھی دیکھے ہوتے، تو پانی والے جانوروں پہ ہم رپورٹ پیش کرتے ایکچولی اصل میں ان کے گل پھڑے ہوتے ہیں جس سے یہ پانی کے اندر پانی جذب کرتے ہیں، اس سے آکسیجن جاتی ہے، یہ پانی سے باہر نہیں رہ سکتے. اس ٹائپ کے جو جانور ہوتے ہیں، یہی وجہ ہے مچھلی کو پانی سے باہر نکالو وہ کیا ہوگی؟ مر جائے گی. اللہ کہتے ہیں بھائی یہ تمہاری رپورٹیں ہیں،
मैं ऐसे जानवर पैदा कर सकता हूं जो पानी के बाहर भी रहे और पानी के अंदर भी। केकड़ा पानी के अंदर भी रहता है, पानी के बाहर भी। मगरमच्छ पानी के अंदर भी रहता है, पानी के बाहर भी। कछुआ पानी के अंदर भी रहता है, पानी के बाहर भी। अजीब चीज है भाई, तू क्या सिस्टम तेरे अंदर लगा दिया? बाहर आता है तो बाहर से सांस ले रहा होता है, अंदर जाता है तो सांस का सेटअप ही चेंज हो जाता है सारा उसका। हमने अगर वो जानवर देखे होते जो अंडे नहीं देते, बच्चे देते हैं, हम कहते हैं कि अंडे भी तो कोई दे सकता है। हमने देखा भाई मुर्गी अंडे भी देती है। भाई मुर्गी जब अंडे देती है तो बच्चा कैसे निकलेगा? इसको तो एक हीट चाहिए। अल्लाह ने ऐसा उसके अंदर डाल दिया कि वो अंडों पे खुद ही बैठ के उसको हीट देती रहती है। हर चीज अल्लाह पहले पैदा करता है और हम फिर उसकी लॉजिक बाद में तलाश करते रहते हैं। और फिर हम कहते हैं लॉजिक के बगैर कोई काम नहीं होता। अल्लाह कहते हैं लॉजिक के बगैर काम होता है, मैं उसकी लॉजिक पैदा कर देता हूं। लॉजिक मेरे हाथ में है, सबब मेरे हाथ में है। फिर हम अगर जमीन पे चलने वाले और तैरने वाले जानवरों को देखते, कभी हमने उड़ते हुए परिंदे ना देखे होते, तो साइंसदान रिपोर्ट पेश करते कि एक्चुअली होता यह है कि जब हम जमीन पे मूव करने के लिए या तो हम स्किन को धक्का देंगे, पीछे जाएंगे, या पानी होना चाहिए जिसको धक्का दे के आगे चलें, या टांगे होनी चाहिए। अल्लाह ने परिंदे पैदा कर दिए। ले भैया, तभी कुरान में सूरह लुक़मान में अल्लाह ने क्या फरमाया? यख़्लुक़ु मा यशा। सूरह रूम में जो चाहता है पैदा कर देता है। और वो बस फीहा मिन कुल्ली दाब्बा, हर तरह की मखलूक से जमीन को भर दिया उसने, हर तरह की मखलूक से। ऐसी ऐसी मखलूक है, अकल हैरान। आपको पता है हम जब समंदर में डुबकी लगा के जाते हैं, कितना फुट गहरा जा सकते हैं भाई? 2 फुट, 3 फुट, 10 फुट चले जाएंगे। उसके बाद साइंसदान क्या बोलते हैं भाई? पानी का वेट आपके ऊपर पड़ना शुरू। ये जो टाइटैनिक की तलाश में आप दोस्त अंदर गई थी, ये वापस क्यों नहीं आई? इसलिए कि इसको डिजाइन किया गया था भाई ये इतना वेट पानी का बर्दाश्त कर सकती। पानी का भी एक वजन होता है, जैसे जैसे आप नीचे जाएंगे तो आप वो वजन आपकी बॉडी बर्दाश्त, क्योंकि बहुत दबाव पड़ रहा है ना ऊपर से। क्या ख्याल है भाई? पानी का भी एक वजन होता है कि नहीं होता? आप जब पानी की बोतल, अगर पानी का वजन नहीं होता तो 10 लीटर की बोतल उठा लोगे, 20 लीटर की उठा लोगे, उससे ज्यादा उठा सकते हो? वो बोतल का वजन थोड़ी होता है भाई, वो उसके अंदर पानी का वजन होता है। तो एक हद तक उठाओगे। अगर कोई आपके ऊपर 100 लीटर की बोतल ला के रख दे और आपको किसी और के ऊपर रख दे, फिर वो तो ना आप बचोगे ना वो बंदा बचेगा। क्या ख्याल है, ऐसा ही है कि नहीं है? इतना वेट हो जाएगा आपके ऊपर। तो आप जब समंदर की तह में जाते हो, एक हद तक जा सकते हो, उसके बाद साइंसदान कहते हैं आपकी बॉडी पिचक जाएगी, पानी में मर जाओगे आप, इतना दबाव होगा। तो आप दोजें बनाई ताकि वो दबाव को क्या करें? बर्दाश्त करें। वो आप दोजें करोड़ों रुपए की आप दोस्त थी, जिसमें टाइटैनिक की तलाश में ये लोग नीचे गए, लेकिन वो आप दोस्त पानी का बोझ बर्दाश्त नहीं कर सकती। इतनी बेहतरीन आप दोस्त थी, उनको तो 100% यकीन था कि बर्दाश्त कर लेगी। रक्शे के पीछे लिखा होता है तप्पड़ है तो पास कर वरना बर्दाश्त कर। उस आप दोस्त पे लिखा हुआ था तप्पड़ है तो पास कर वरना बर्दाश्त कर। नीचे लिखा हुआ था बर्दाश्त कर लेंगे हम। तप्पड़ है, पास भी करेंगे और बर्दाश्त भी करेंगे। लेकिन जब वो आप दोस्त एक हद तक नीचे गई है, पानी का इतना वेट उसके ऊपर आया कि वो इंसानों की बनाई हुई मशीन जो बड़े बड़े साइंसदानों ने बनाई थी, करोड़ों अरबों रुपए लगा के उसको डिजाइन किया गया था कि इतने दबाव को बर्दाश्त कर ले, वो बर्दाश्त नहीं कर सकी और सेकंड के 1000वें हिस्से में वो फट के तबाह हुई है। वो ऐसा नहीं हुआ कि आहिस्ता आहिस्ता उसमें क्रैक आया। पहले टाइटैनिक जैसे तबाह हुआ था ना, क्रैक आया और फिर आहिस्ता आहिस्ता, ना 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 ना, एक धमाका हुआ और मार्केट से शॉर्ट, गायब। इतना धमाका।
تو ہم یہ کہتے ہیں بھائی اگر ہم نے یہ مخلوق دیکھی ہوتی آبدوزیں دیکھی ہوتی, ہم کہتے بھائی اس سے زیادہ گہرائی میں کسی مخلوق کے لیے زندہ رہنا مشکل, ممکن نہیں ہے. اللہ نے اس سے بھی نیچے مچھلیاں پیدا کی ہیں جو رہ رہی ہیں. نہیں آ رہی کھوپڑی معذرت کے ساتھ نہیں آ رہی سمجھ میں بات؟ اس سے بھی نیچے مچھلیاں ہیں جو اس سے زیادہ دباؤ برداشت کر رہی ہیں. بھائی کیا سسٹم لگا دیا ان کے اندر, اتنی سی مچھلی ہے, اتنا بوجھ اوپر, کئی کلومیٹر پانی ہی پانی, وہ برداشت کر کے کیسے رہ رہی, اور لائف صرف رہ نہیں رہی ہے, لائف کو انجوائے کر رہی ہے, شادیاں بھی کر رہی ہے, انڈے بھی ہو رہے ہیں, بچے بھی ہو رہے ہیں, ولیمے بھی, بارات بھی, لڑکی والے بھی آ رہے ہیں, لڑکے والے بھی آ رہے ہیں, سارے پروگرام چل رہے ہیں, کوئی پروگرام بڑھ نہیں رہا ان کا. حالانکہ اتنی گہرائی میں وہ جب گیا تھا نا وہ آبدوز, ان کا پروگرام تو بڑھ گیا, ان کا پروگرام بڑھ گیا, جو کروڑوں روپے لگا کے گئے تھے وہ خود بھی بیچارے بڑھ گئے, پروگرام بھی ان کا بڑھ گیا. لیکن جو اللہ نے مچھلیاں پیدا کی ہیں نہ وہ خود بڑھ رہی ہیں نہ ان کا پروگرام بڑھ رہا ہے, ان کے انڈے بچے بھی ہو رہے ہیں, ان کی نسل بھی بڑھ رہی ہے, ان کو خوراک بھی مل رہی ہے, کھا بھی رہی ہے, لائف کو انجوائے بھی کر رہی ہے. سائنسدان دیکھ رہے ہیں کیمرے لگا کے, تو بھائی گھوم رہی ہے, جا رہی ہے, اتنا دباؤ, کہہ رہے ہیں سسٹم اصل میں ایسا. پھر سائنسدان کیا کہتے ہیں, ایکچولی اصل میں جب سائنسدان سے پوچھا جائے نا بھائی تم تو کہتے تھے اتنا دباؤ آپ دوست برداشت نہیں کر سکتی, مچھلی کیسے برداشت کر رہی ہے؟ تو یہ تو اللہ بتا رہا ہے کہ میں سب کچھ کر سکتا ہوں. سائنس کہتے ہیں ایکچولی اصل میں ان کے باڈی کے اندر جو ہے نا ایسے کچھ سسٹم لگا ہوا ہے کہ یہ ان کے ویٹ کو زیرو کر دیتا ہے یا فلاں ڈمکانا کر دیتا ہے. بھائی یہ لاجک تو آپ کام ہونے کے بعد بیان کر رہے ہو, ٹھیک ہے, کچھ نہ کچھ ہوگا اندر, سسٹمیٹک, ہر چیز سسٹمیٹک ہے اس کائنات, سسٹم کو بنانے والا تو کوئی ہوگا نا. آپ نے جب کروڑوں سال کے بعد جا کے انسان نے اتنی ترقی کی ہے کہ ایسی آبدوز بنائے جو اتنے کلومیٹر نیچے جائے, اس کی بھی گارنٹی نہیں ہے, وہ خود بخود نہیں بنی, تو کون ہے جس نے ایسی مچھلیاں پہلے سے پیدا کر لی جو اس سے زیادہ دباؤ برداشت کر رہی. ہر مخلوق کو لائٹ چاہیے, یہ رپورٹ ہے, ہر مخلوق کو کیا چاہیے, سن لائٹ. اندھیرے میں نہیں جی سکتے, ایک حد تک اندھیرا ہوگا, اس کے بعد انسان تو باولا ہونا شروع ہو جاتا ہے. ہمارے یہاں جو باولے ہوتے ہیں نا معذرت کے ساتھ لوگ, وہ لوڈ شیڈنگ کی وجہ سے زیادہ ہوتے ہیں. اللہ کی طرف سے تو سورج ہے, اور گوروں میں جو باولے ہوتے ہیں وہ 6 مہینے بعض دفعہ سورج ہی نہیں نکلتا یورپ میں, اس سے کیا ہو جاتے ہیں. میں 15 دن یورپ میں رہ کے آیا, باولا ہونے سے پہلے میں بھاگ آیا, میں سردیوں میں چلا گیا تھا, کیونکہ یورپ میں جب پچھلے دسمبر میں یورپ میں تھا, وجہ اس کی یہ کہ 4-5 گھنٹے کا دن ہو رہا ہے, 3:15 بجے مغرب کی نماز ہو رہی ہے, 9:15 بجے فجر ہو رہی ہے. اتنی لمبی رات, ابے بھائی دماغ کیا ہونے لگا, بند. ناروے جانے کا مجھے بہت شوق تھا, تو میں ناروے پہنچا ہوں, وہی 9 بجے سورج نکل رہا ہے, 3:15-3:30 بجے مغرب ہو رہی ہے. پھر 3:30 بجے سے جو لے کے سورج مارکیٹ سے شارٹ ہوتا ہے, اندھیرا, نہ دوپہر کے کھانے کا پتہ چل رہا ہے نہ رات کے کھانے کا پتہ چل رہا ہے. میں پوچھ رہا ہوتا تھا ہم ناشتے کی نیت کریں بھائی, ڈنر کی نیت کریں, لنچ کی نیت کریں. ایک دفعہ ہم نے سورج غروب ہونے کے بعد کھانا کھایا, میں نے کہا ایسا کرو ناشتے کی نیت کرتے ہیں, چائے پراٹھا لے آؤ. تو آدمی پاگل ہوگا نا تھوڑے دنوں میں, کیا خیال ہے, سورج ہی نہیں ہے. 1 دن 2 دن 4-5 دن گزرے, میں نے کہا بھائی مجھے واپس جانا ہے, میں گرمیوں میں آؤں گا, میں غلط ٹائم پہ آ گیا. تو کتنی بڑی اللہ, جب میں کراچی پہنچا ہوں نا, ارے بھائی سورج تمتما رہا تھا. سردیوں کا سورج تو کراچی کا بڑا ہی مزے کا ہوتا ہے, یہ مزے تو پنجاب میں بھی نہیں ملتے آپ کو. دن ہوتا ہے اور پھر ایسی ٹھنڈی دھوپ ہوتی ہے مزے کی. تو یہ اندھیرے بھائی, روشنی چاہیے. ہر مخلوق کو کیا چاہیے, روشنی. لیکن اللہ میاں نے, اب ہم یہ مخلوق دیکھ کے رپورٹ پیش کرتے ہیں بھائی سورج کی روشنی ہر ایک کے لیے کیا ہے, ضروری. اللہ نے سمندر کی تہ کے گھپ اندھیروں میں بھی مخلوق پیدا کی ہے. ایسی جگہ مخلوق ہے
जिसके कोई सनलाइट का ना 0.00001% भी वहां नहीं पहुंचता, ऐसे घुप अंधेरों में अल्लाह ने क्या पैदा की है? मछलियां। वो उन्हीं अंधेरों में, भाई नजर तो कुछ भी नहीं आ रहा, वो ना सिर्फ जिंदा है बल्कि लाइफ को एंजॉय कर रही है। उनके रिश्ते भी तय होते हैं, मछला मछली पे आशिक भी होता है, फिर मछली मछली की शादी भी होती है, और उनके बच्चे भी होते हैं, बच्चे भी पलते हैं, बड़े होते हैं उन्हीं अंधेरों। उन्होंने कभी रोशनी देखी नहीं है। मैंने थाईलैंड में एक एक्वेरियम में देखी वो मछली जो अंधेरों में पलती है, वहां गुप अंधेरा किया हुआ है। हम जब गए तो हाथ को हाथ सुझाई नहीं दे रहा, कह रहे भाई बस इसी तरह को थोड़ा सा ना वो इशारे दे देते हैं, ये घूम रही है, उसको रोशनी नहीं चाहिए। या खुलुकु मा यशा। फिर ऐसे परिंदे भी हैं जो उड़ने से पहले जहाज में रनवे जैसे होता है ना, ऐसे भागते हैं, क्योंकि उड़ने वाली चीज को क्या चाहिए, पहले हवा को काटे, वो उस भागने से वजन हल्का होगा तो उड़े। ऐसे भी हैं जैसे गिद्ध जो है ना, गिद्ध जब उड़ता है तो पहले जहाज पे रनवे की तरह दौड़ता है। आप अगर गिद्ध कहीं खड़ा हुआ हो ना, आप जाके पकड़ ले, पकड़ा जाएगा वो। उसको उड़ने के लिए पहले रनवे पे भागना पड़ता है, भागते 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 उड़ता है वो। अगर गिद्ध को किसी ने देखा होता, वो कहता है भाई हर परिंदे को उड़ने के लिए पहले दौड़ना पड़ता है। अल्लाह ने ऐसे परिंदे भी पैदा किए। कौवे देख लो कैसे होशियार होते हैं। कौवा कहीं बैठा हुआ है, आप कौवे को मारने की नीयत से पत्थर उठाओ ना, कौवा वहीं से क्या हो जाता है, बगैर रनवे पे दौड़े उड़ जाता है वो। ऐसा कोई जहाज देखा आपने? क्या आप जनाब हज या करने उम्रा करने जा रहे हैं और आप जब जहाज में जाके बैठते हैं एकदम जहाज, भाई हेलीकॉप्टर तो उड़ जाएगा, जहाज नहीं उड़ता। अल्लाह मियां ने, हालांकि परिंदे के पर जहाज जैसे होते हैं, लेकिन ऐसे परिंदे अल्लाह ने पैदा कर दिए, वहीं बैठे बैठे हवाओं में उड़ जाते हो। आपको मालूम है हेलीकॉप्टर में रिवर्स गियर होता है, हवाई जहाज में रिवर्स गियर नहीं होता, लेकिन अल्लाह मियां ने परिंदों के पर हवाई जहाज जैसे बनाए। बल्कि हकीकत में है कि हवाई जहाज परिंदों को देख के बनाया गया है, लेकिन ऐसे परिंदे भी हैं जो हवा में रिवर्स भी होते हैं। आपने मक्खियां देखी होंगी, मक्खियां उड़ रही होती हैं, आगे भी जा रही हैं, पीछे भी आ रही हैं। हैरान होता भाई तू किस हिसाब से आप उड़ रही हो, पहले आगे जा रही थी, अब कौन सा गियर लगाया कि एकदम पीछे हो जाए, एक सेकंड में पीछे आगे आगे इस तरह से हो रही होती है। यख्लुकु मा यशा, कुरान कहता है जो चाहता है पैदा करके दिखाता हूं। दूध वाले जानवर जो बच्चों को दूध पिलाते हैं, बाजरा खिलाते हैं, मैं तो मुर्गियां बहुत पालता हूं ना, वो शाम अल्लाह की कुदरत के नमूने मुर्गियों में नजर आते हैं हमें। कमाल है, इधर चूजा पैदा हुआ, मुर्गी क्या करती है, जैसे ही दाना डालो ना, मुर्गी खाती नहीं है, फौरन दाना चबाएगी और नीचे फेंकना शुरू कर देगी। यार उसके दिल में ऐसी ममता, पहली दफा भी बच्चा देगी ना तो यही हाल होगा उसका। पहली दफा में किसने बताया? भाई इंसान तो अपने बड़ों से सीख लेता है, सोसाइटी से सीख लेता है। आप मुर्गी को सब मुर्गियों से अलग करके बंद कर दो, वही प्रोसेस होगा। अंडा देगी, अंडों पे बैठेगी, उसको घुमाती रहेगी 12-12 घंटे से, ताकि चारों तरफ से हीट मिले। 21 दिन के बाद चूजे निकलना शुरू होंगे तो एकदम अंडे छोड़ नहीं देगी, उसको पता है अभी एक की रिपोर्ट आई है, बाकी की रिपोर्टें क्या है, बाकी हैं, सबको सेको, सबसे चूजे निकलेंगे। उसके बाद जब दाना रखोगे, कितने दिन से भूखी है, सही तरह पेट भर के नहीं खाया, लेकिन दाना तोड़ तोड़ के फौरन क्या करेगी, चूजों को डालना शुरू कर देगी। कहां से सीखा भाई? साइंसदान इसकी लॉजिक पेश करते हैं। एक्चुअली होता ये है कि ये जो है ना, इनकी जीन्स में और डीएनए में ये चीजें शामिल हो जाती हैं। और तुम्हारे मामू ने शामिल की है इनके डीएनए में ये चीजें, किसी की फुप्पो आई थी जो इसकी डीएनए में ये चीजें शामिल करके गई है। कहते हैं इवॉल्व हुआ है, ये इवॉल्व ऊपर से चला आ रहा है। भाई ये इवॉल्व के सॉफ्टवेयर किसने डाल दिए इनके अंदर? इवॉल्व के अगर हुआ है तो किसने डाल दिया इनके अंदर ये सॉफ्टवेयर? खुद ब खुद ही होता जा रहा है। ओ भाई खुद ब खुद कुछ नहीं हो रहा,
हादा खल्कुल्लाह, अल्लाह जब अपनी तख्लीकात बयान करता है कहता है हादा खल्कुल्लाह, ये मेरी प्रोडक्ट है जो तुम्हें नजर आ रही है। फारूनी मादा खलकल्लदीन मिन दूनी, बताओ मेरे अलावा किसने क्या बनाया है, कोई ऐसी एक चीज तो लाके दिखा दे। हम कहेंगे अल्लाह हमने फरारी बनाई है, हमने मोबाइल बनाया है। हम कह सकते हैं अल्लाह हमारी भी प्रोडक्ट कोई छोटी मोटी प्रोडक्ट नहीं है, हमने रॉकेट बनाए, हमने जहाज बनाए, हमने हेलीकॉप्टर बनाए, हमने मिसाइल बनाए, हमने पैनाडोल बनाई जो दर्द, सर के दर्द को क्या कर देती है। दूसरी शादी का बेहतरीन इलाज पैनाडोल है। मेरे पास जो भी आता है ना, मैं दूसरी शादी करके पछता रहा हूं और सर में दर्द हो रहा है, भाई 2 गोली पैनाडोल खाओ, सर में दर्द क्या हो जाएगा, खत्म हो जाएगा। हमारी इजाद क्या है, मोबाइल है। यहां से बैठो अमेरिका में बात करो, अल्लाह कहते हैं हादा खल्कुल्लाह, मैंने अपनी प्रोडक्ट तुम्हें बता दी है, बताओ मेरे अलावाओं ने क्या बनाया है। हम रोबोट पेश कर सकते हैं, क्या ख्याल है, हम मोबाइल पेश कर सकते हैं। फिर अल्लाह बज़बान हाल हमें बताएगा कि इसमें तुम्हारी कोई इजाद नहीं है। इजाद किसे कहते हैं, किसी चीज को अदम से वजूद में लाना। तुमने इजाद कुछ नहीं किया, तुम मुत्तले हुए हो बहुत सारी चीजों पर, पहले से थी, वो तुम्हें नजर आ गई। देखो मैं इसकी एक मिसाल देता हूं। कुत्ता जो है ना, कुत्ता, आपने क्या किया, कुत्ते को सुधाया शिकार के लिए। अब कहीं शिकार नजर आया, आपने कुत्ते को बिस्मिल्लाही अल्लाहू अकबर पढ़ के छोड़ा, कुत्ता गया और जानवर पकड़ के आपके पास ले आया। आप सोसाइटी को बता रहे हैं ये कुत्ता मेरी प्रोडक्ट है, ये मैंने इजाद किया है, ये बात दुरुस्त होगी? नहीं भाई, ये पहले से मार्केट में मौजूद था। आपको पता चल गया कि इसको इस तरह से सुधारा जा सकता है, काबू में लाया जा सकता है। पहले ये बेकाबू था, इसको सुधार, बिल्ली को नहीं सुधार सकते आप। ये इसमें सुधारने के सॉफ्टवेयर पहले से कुदरत ने इंस्टॉल किए हुए हैं कि इसको ट्रेनिंग दी जा सकती है। ये पहले से है, ये बनाया नहीं है आपने, आप इसके मूजिद नहीं हो। आप बिल्ली को क्यों नहीं सुधार देते, आप मुर्गों को क्यों नहीं सुधार देते, कुत्ते को क्यों सुधारा जा रहा है? ओ भाई, उसके अंदर तरबियत के सॉफ्टवेयर अल्लाह ने पहले से इंस्टॉल किए हुए इंसान की खिदमत के लिए। आप इस पर मुत्तले हो गए कि यार तजर्बा करके देखा मुख्तलिफ जानवरों पर, किसी को कोई नहीं सीखता, कुत्ता सीख जाता है, उसको आपने सुधार लिया। तो आपने इजाद नहीं किया, आप एक चीज पर मुत्तले हो गए हैं। तो इतला भी एक कमाल की चीज है। ये भी जो तजर्बा करते हैं, प्रैक्टिस करते हैं, मेहनत करते हैं, वो इन चीजों पर मुत्तले होते हैं। लेकिन आप मूजिद नहीं हैं, आप क्रिएटर नहीं हैं। मोबाइल में भी यही हुआ है मेरे भाई, मोबाइल इंसान की इजाद नहीं है। हम जो यहां से बात करते हैं ना, बटन दबाएंगे और फौरन अमेरिका हमारा राब्ता हो जाएगा। तो हमारी बात वो रेज है जो सेकंडों में यहां से वहां हमारी बात को अपने कंधों पे सवार करके पहुंचा देती। वो रेज इस कायनात में पहले से मौजूद थी। साइंसदान उन रेज पर मुत्तले हुए हैं कि यार हवाओं में ऐसी शुआएं घूम रही हैं कि इन शुआओं में, जैसे हवाओं में जहाज घूम रहे हैं ना, गधे घोड़े घूम रहे हैं, हम गधे घोड़े पे बैठ के पहुंच जाते हैं। अब देखो, एक आदमी ने कराची से जाना है हैदराबाद, पुराने जमाने में फर्ज करें। अब हैदराबाद जाने का एक तरीका ये पैदल निकल जाए वो, लेकिन उसने देखा यार घोड़े गधे घूम रहे हैं। उसको एक बंदा जंगल गया, उसने देखा यार एक घोड़ा है भी है, गधा भी है, ज़ेबरा भी है, शेर भी है। उसने तजर्बे करना शुरू कर दिए कि कौन सा जानवर ऐसा है जिसकी पुश्त पे बैठूंगा तो वो मुझे तगड़ तगड़ हैदराबाद 8 घंटे का सफर 2 घंटे में करा देगा। उसने तजर्बा किया तो उसने देखा यह घोड़ा एक ऐसी चीज है जो कंट्रोल में आ सकता है। गधा भी आ सकता है लेकिन उसकी स्पीड स्लो है, घोड़ा भी आएगा लेकिन उसकी स्पीड क्या है, तेज है। ऊंट भी आएगा, उसकी स्पीड तो कम है लेकिन वेट ज्यादा उठा लेगा वो। ज़ेबरा नहीं आता कंट्रोल में, शेर कंट्रोल में नहीं आएगा, चीता कंट्रोल में नहीं आएगा। तो उसने एक रिपोर्ट पेश की, भाई घोड़ा गधा पहले से मार्केट में, ऊंट घोड़े गधे ये पहले से मौजूद है, इससे ये काम लिया जा सकता है। गधे से लोड ज्यादा डाला जा सकता है, ऊंट पे तो पूरा खानदान आ जाएगा आपका, चारों बीवियां आ जाएंगी उसके ऊपर, माजरत के साथ खवातीन से। तो
और आप फिर उस पे नहीं आएंगे, ये ध्यान में रखना, क्योंकि चारों जब एक जगह आ गई तो फिर आप अब वहां नहीं आ सकते। जैसे लोग कहते हैं ना हम चारों बीवियों को घर में रख सकते हैं, मैं कहता हूं आप चारों को रख सकते हैं, लेकिन फिर आप उस घर में खुद नहीं रह सकते। आप चारों को अगर आपने उस घर में रख लिया तो अब आप उस घर में नहीं रह सकते, फिर आप कहीं और इंतजाम करें, या तो आप चारों को रख लें या खुद रह लें वहां पे। तो खैर, अब आपने क्या किया भाई, आप उस घोड़े को पकड़ के ले आए कि यार ये एक ऐसी चीज है जो पहले से पैदा हुई हुई है। इस पे हमने रिसर्च करके पता चला कि इस पे बैठ के हम कराची से हैदराबाद 4 घंटे में पहुंच सकते हैं। तो ये जो रेज है ना, जो मोबाइल के जरिए हम जो बात करते हैं, जो रेज हैं हमारी बात को यहां से वहां सेकंडों के भी 10वें हिस्से में पहुंचा देती हैं। ये रेस साइंसदानों ने ईजाद नहीं किए, ये ईजाद करना किसी के बस में है नहीं, ये पहले से मौजूद थी। साइंस तजर्बे करती रही और वो रेज आहिस्ता आहिस्ता दरियाफ्त होती रही। जैसे एक साइंसदान ने पानी पे सुई रखी ना, तो देखा घूम घूम के एक ही तरफ को जा रही है, नॉर्थ और साउथ की तरफ जा रही है। उसने कहा यार ये क्या मजाक है, इसको कौन बता रहा है? तो पता चला भाई दरियाफ्त हो गई ना, नॉर्थ और साउथ पे क्या है, मकनातीसी रेज हैं, और वो 360 साल में क्या करती हैं, अपना चक्कर मुकम्मल करती हैं। तो उन मकनातीसी रेज से बहुत सारे फायदे उठाना शुरू कर दिए। तो ऐसे ही साइंसदानों ने गौर किया तो पता चला भाई ऐसी रेज हैं कि अगर उनको कंट्रोल में लाया जाए तो हम अपनी बात को यहां से वहां बगैर किसी तार के सेकंडों में हजारों मील का फासला तय कर सकते हैं। तो जैसे घोड़े को काबू किया जाता है रस्सी के जरिए, रस्सी इजाद करके खूंटे से बांध दिया घोड़ा, तो इसी तरह उन रेस को काबू करने के लिए क्या इजाद किया गया, सेल फोन, मोबाइल फोन। मोबाइल फोन आपकी बात यहां से वहां नहीं पहुंचाता, मोबाइल फोन उन रेस को कंट्रोल करता है, उनको कमांड देता है, और एक खास तरतीब से। मैं साइंसदान तो हूं नहीं ना कि मैं आपको पूरे तरीके से बताऊं। ये वो रस्सी है जिसने उन रेस को कंट्रोल कर लिया और उसको एक कोड दे दिया। अब आपकी बात सेकंडों में जो यहां से वहां पहुंच रही है, उन रेस की वजह से पहुंच रही है, उन शुआओं की वजह से पहुंच रही है, जिनका खालिक कौन है, अल्लाह ताला है। ये पहले से पैदा शुदा चीजें हैं, ये सारी इंसान सिर्फ काबू कर रहा है, कंट्रोल कर रहा है। तो या खुलुक़ु मा यशा, जो चाहता है पैदा करता है। मैं जब कुरान पढ़ता था ना पहले, बड़ा हैरान होता था, अल्लाह ताला समंदरी जहाज को भी अपनी इजाद करार देते हैं, हालांकि ये तो इंसान की इजाद है। वलहुल जवारिल मुनशाअतु फिल बहरि कल अअलाम, अल्लाह कहते हैं जो समंदर में पहाड़ों जैसे जहाज चलते हैं, ये किसके हैं, अल्लाह के हैं। या अल्लाह, ये तो हमने बनाए हैं। ये किसने बनाए हैं भाई? ये तो इंसानों ने बनाए हैं, साइंसदानों ने बनाए हैं। तो ये अल्लाह ने कहां से बना दिए, जबकि अल्लाह इसकी निस्बत भी किसकी तरफ कर रहा है, अपनी तरफ। क्यों कर रहा है? ये लोहा किसने बनाया भाई? अल्लाह ने बनाया, जिसमें पिघलने की सलाहियत है। फिर समंदर, पानी का काम है डुबोना। समंदर के अंदर ये सलाहियत के इतने ज्यादा वेट को अपने सीने पे उठा ले, पानी के अंदर ये सलाहियत किसने पैदा की है, अल्लाह ने। फिर वो हवाएं जो उस बड़े से बड़े जहाज को धकेलती हैं, ये किसने पैदा की है, अल्लाह ने। फिर वो डीजल, पहले हवाओं से चलते थे, अब डीजल से चल रहे हैं जहाज। वो डीजल जमीन की रगों में किसने पैदा किया, बोलो ना, अल्लाह ने पैदा किया। वो पेट्रोल, जो उस खाम माल से पेट्रोल निकल रहा है, ग्रीस निकल रहा है, डीजल निकल रहा है, मिट्टी का तेल निकल रहा है, बीसियों किस्म की चीजें निकल रही हैं। एक चीज भी इंसान ने नहीं बनाई है, सारी किसकी बनाई हुई है, अल्लाह की बनाई हुई है। इसलिए अल्लाह ये कहने में सूरह रहमान में हक बजानिब है, वलहुल जवारिल मुनशाअतु फिल बहरि कल अअलाम, जो पहाड़ों की तरह जहाज है ना, जो तुम्हारी तिजारत का जरिया है। अगर ये समंदरी जहाज ना होते, इतनी महंगाई दुनिया में होती, इतनी महंगाई कि आपकी सोच से भी ज्यादा। क्योंकि फिर आपको गंदुम के 1000 कंटेनर मंगवाने हैं, हवाई जहाज ला सकता है? कितने जहाज आएंगे जो लेकर आएंगे। मैं तो पहले पाकिस्तान नेवी में रहा हूं ना, थोड़ा डॉकयार्ड में,
تو وہاں میں نے بڑے بڑے جہاز دیکھے. ایک دفعہ ایک چائنا سے جہاز آیا, ہمارے لڑکوں نے کہا بہت بڑا جہاز آیا. میں جا کے دیکھا تو یہ کنٹینر ایسے لگ رہے جیسے ماچس کی ڈبیا نہیں ہوتی, جیسے بچوں کے کھلونے ہوتے نا ماچس کی ڈبیا, اتنے بڑا کنٹینر, اتنے بڑے بڑے کنٹینروں سے جہاز بھرا ہوا ہے. پتہ نہیں اس میں گندم تھی, چاول تھا, یا چرس آ رہی تھی, کیا رہا تھا, اللہ بہتر جانتا ہے. کوئی بھروسہ نہیں ہے چرس آ رہی ہو. ایک دفعہ میں, ایک چکر میں اتنا مال اٹھا کے جہاز وہاں سے یہاں لے آتا ہے. تبھی فرمایا وَسَخَّرَ لَكُمُ الْبَحْرَ, یہ سمندر اس نے کس کے لیے پیدا کیا؟ تمہارے لیے. اگر یہ سمندر نہ ہوتے خشکی پہ تجارت بہت مشکل ہو جاتی, کیونکہ خشکی پہ آپ کے وسائل, کیونکہ مشین کو دھکا دینا زیادہ مشکل ہے, اس میں انرجی زیادہ لگتی ہے. سمندر تو خود پھسلن پیدا کرتا ہے, تھوڑا سا کام آپ کریں گے, تھوڑا کون کرتا ہے. اب دیکھو یہاں کوئی بندہ کھڑا ہوا ہے, اس کو دھکا دو, ہلے گا اپنی جگہ سے. 6 آدمی مل کے دھکا دیں گے پھر ہلے گا. پانی میں تیر رہا ہے, تھوڑا سا یوں کریں گے ادھر ہو جائے گا. ایسا ہے نہیں, انرجی کم لگتی ہے پانی میں دھکا دینے کے لیے. تو تجارت تو ساری ہے ہی دھکے کا کھیل بھائی, یہاں سے وہاں. ٹرانسپورٹیشن کا جو کام ہے, ٹرانسپورٹ کا جو کام ہے, ٹرانسپورٹ کا مطلب کیا ہے؟ یہاں سے وہاں ٹرانسفر کرنا. اس میں وسائل کم لگ رہے ہیں. تبھی اللہ کہتا ہے میں نے تمہارے لیے سمندر مسخر کر دیا. اگر یہ سمندر نہ ہوتا انسان کے لیے زندگی ممکن نہ ہوتی. اب سائنسدانوں نے دیکھا اتنا بڑا سمندر, پہلے اتنا خیال نہیں تھا اتنا بڑا سمندر ہے. جب چاند پہ گئے تو یا خلا میں گئے تو جا کے دیکھا تو سمندر زیادہ ہے, خشکی اس میں کیا ہے؟ 3 حصے پانی ہے, ایک حصہ کیا ہے؟ خشکی. پتا چلا کہ بھائی یہ 3 حصے پانی ضروری ہے, کیونکہ جتنی بارشیں زمین کو چاہیے نا, جتنی خشکی ہے اس کے لیے جتنی بارشیں چاہیے اس کے لیے سمندر اتنا بڑا ضروری ہے. سمندر ہی تو پانی پرووائڈ کرتا ہے. اور میں بار بار ایک ٹاپک چھیڑتا ہوں, یہ جو کہتے ہیں نا 2 بچے ہی اچھے, رسک کم پڑ جائے گا, وسائل. صرف ایک سمندر ہی ایسا ہے جو ابھی آبادی 6 ارب ہو رہی ہے نا, یہ اگر 6 گنا بھی بڑھ جائے, 36 ارب بھی ہو جائے, خالی سمندر ہی رزق کی کمی پوری کرنے کے لیے کافی ہے. اسی میں اتنا کچھ پڑا ہوا ہے. اور اللہ کا نظام, اللہ نے ایسا سسٹم بنایا ہے کہ زمین کے وسائل کو جتنا استعمال کریں گے وہ وسائل تازہ ہوتے رہیں گے. جہاں استعمال کرنا چھوڑا برباد. مثال کے طور پر اب آپ نے کیا کیا, سمندر سے شکار چھوڑ دیا کہ وسائل کم ہے ہمارے پاس, تھوڑا سا اگلی نسل کے لیے مچھلیوں کو رکھو. مچھلیاں بڑھیں گی ہی نہیں, کیونکہ بڑی مچھلی چھوٹی مچھلی کو کیا کرے گی؟ کھا جائے گی. بڑی مچھلی کیا کرے گی؟ چھوٹی. وہ گروتھ ریشو ان کا اسی حساب سے کیا ہو جائے گا. آپ شکار کر کے بڑی مچھلیوں کو کھاؤ گے نا جب, تو بڑی مچھلیاں چھوٹی کو کھانے کے لیے والی بچیں گی نہیں, وہ چھوٹی کیا ہو جائیں گی؟ وہ خود ہی بڑی ہوں گی. آپ نہیں کھاؤ گے تو وہ کھا جائیں گے. تو بہتر نہیں ہے کہ بچے پیدا کر کے انسانوں کو کھلا دو؟ کیا خیال ہے؟ اسی وجہ سے شکار میں یہ پابندیاں لگتی ہیں کہ بڑی بڑی مچھلیوں کو پکڑو, چھوٹے بچوں کو چھوڑ دو. لیکن ہمارے ہاں بہت باریک جال کے شکار استعمال ہوتے ہیں اللیگل کام میں. الحمدللہ اللہ نے ہمیں بہت بڑا مقام عطا فرمایا ہے. یار تم بڑا جال لگا لو, بڑی مچھلیوں کو کھا جاؤ, چھوٹیوں کو بڑا ہونے دو, وہ کل کھا لینا ان کو. لیکن نہیں, میں تو گیا ہوں نا شکار پہ, سمندر میں جاتا رہتا ہوں, مچھیرے سارے اللیگل کام کر رہے ہوتے. اتنا چھوٹا جال لگاتے ہیں کہ آپ کو مچھلیاں چاہیے اور اس میں مچھلی کے علاوہ بھی 20 قسم کی مخلوق جو کل مچھلی کی خوراک بنتی وہ بھی نکلتی ہے, اور اس کو آپ باہر پھینک کے ختم کر دیتے ہو. اسی وجہ سے ہم ترقی نہ کر رہے ہیں اور نہ الحمدللہ کرنے کا ہمارے ہاں کوئی دور دور کا امکان ہے. جاپان کا تو ہم نے بڑا سنا ہوا ہے نا دنیا میں. جاپانوں ان میں مذہب نہ ہونے سے تو تباہ ہو گئے وہ لوگ. مذہب نہ ہونے سے تو وہ بیچارے اتنا کچھ کر کے بھی, لیکن کچھ کوالٹیاں دنیا کی قوموں میں بہت زیادہ ہے. اللیگل کام کا تصور نہیں ہے. اللیگل کام کا, میرے ایک دوست تھے, انہوں نے مجھے بتایا کہ وہ حلال, جاپان میں کوئی ادارہ تھا جو حلال اسٹیمپ لگاتا تھا گوشت پہ. میں نے کہا یار یہ امریکہ میں بھی حلال کے ٹھپے لگ رہے ہیں, تھائی لینڈ میں بھی لگ رہے ہیں, کوئی بھروسہ نہیں ہوتا کہ حلال ہے بھی یا نہیں ہے. اس نے کہا مفتی صاحب جاپان میں اگر کسی گوشت پہ حلال کا ٹھپا لگ گیا نا
सऊदीया का ठप्पा मशकूक हो सकता है, जापान का ठप्पा मशकूक नहीं हो सकता, क्योंकि इल्लीगल काम का वहां तस्वुर नहीं है। वो ये कहते हैं जैपनीज गैर मुस्लिम होने के बावजूद कि अगर हम हलाल का ठप्पा लगाएंगे ना तो मुसलमान स्कॉलर्स की नजर में जो बिल इत्तिफाक जो गोश्त हलाल होगा ना उसी को सर्टिफिकेट मिलेगा। जहां शक पैदा हो जाएगा जापान ठप्पा नहीं लगाएगा, ना लगाने देगा। काश हम लोग भी कानून के मामले में ऐसे हो जाएं। हमारे यहां इल्लीगल, एक दफा मैं शिकार के लिए गया, वो क्या कर रहे हैं, बंदूक से गोली मार रहे हैं या करंट देके ना नहर पे शिकार कर रहे हैं। मुझे उन्होंने बताया कि ये इल्लीगल है। मैंने कहा इल्लीगल है तो क्यों कर रहे हो? कह रहे हैं यार छोड़ो, लीगल इल्लीगल से क्या होता है। हो क्या रहा था, जब वो करंट से मार रहे हैं, आपको खानी मछली है और मर हर मखलूक रही है पानी की, जो पानी में जिंदगी बरकरार रखने के लिए जरूरी है। तो ये कानून तो भाई आप ही के फायदे के लिए है ना, क्यों इल्लीगल काम कर रहे हो? नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया जिसने बिला वजह चिड़िया को मारा, खाने के लिए नहीं वैसे ही, उसने भी गुनाह किया। तो आपने खानी मछली है और एक मछली के चक्कर में आप सैकड़ों जानवरों को हलाक कर रहे हो, जिससे मछलियों की खुराक खत्म हो रही है। तो ये नुकसानदेह है या नहीं है? तो ये इस बात को हमें एक दूसरे को तकरार करना चाहिए, फैलाना चाहिए। भाई जो काम, जो कानून हमारे फायदे के लिए बना है उन कवानीन को हमें फॉलो करना चाहिए। ये सिर्फ हुकूमत का हुक्म नहीं है, ये हमारे मजहब का भी हुक्म है। अल्लाह मियां ने जब इन मखलूकात को हमारे लिए पैदा किया है और खाने के लिए पैदा किया, तो तमीज से खा लोगे तो खाते रहोगे, बदतमीजी के साथ खाओगे तो रिस्क की कमी होगी। फिर इल्जाम किसको दोगे? अल्लाह को। वो अल्लाह को इल्जाम नहीं है। देखो आपके घर में 6 कोफ्ते पक रहे हैं, खाने आपने 2 हैं, फिर कोफ्तों की कमी हो जाती है, थोड़े दिनों में पकते ही नहीं है,